जय राम जी जय राम कहो करीमा। अरे बहुत बढ़िया बा भैया। हाल चाल बा। अरे मर्द तो ठीक बा, अपन हाल चाल बताबो। अरे बड़ा गुरही लेके ये मर्द। हे मर्द नहीं कटिया भइल है, दवाइल बाटे। अच्छा हाँ 10 कट्ठा खेत रहे ले लेनी हीरामन भैया। ये करी हाँ खेत लिहला का 10 का 10 कट्ठा ये मर्द तब तो बढ़िया तू काम 10 कर बा। कट्ठा रेहन खेत लेनी है, इतना लागत ही देहले रहनी है खेतवा में ना। खेतवा में। अरे तो भाई बेगर लागत के नहीं न होई। हट्टा हट्टा बाल भइल बा। ए मर्द कोनो नया बीजा रहला का अरे हो? मर्द इतना नया बीरा ले आइल रही है, हाँ। पंत नगर वाला रहल है। अच्छा आ जनिहा या एकर बही जो लगल बा फसिल अच्छा कट्ठा में 12 रजिया। ये मर्द तबते बहुत पैदावार भइल बा ये कट्ठा में मर्द। 12 रजिया ले ले बानी हाँ जानला। हाँ। आ जनिहा 10 कट्ठा में हाँ पूरी गेहूं एकर बही जो 1.5 मन भइल बा। हाँ हां बहुआ चरा जे वाली बात बतिया बता। 1.5 मन गेहूं ए भइल। मर्द कैसे 1.5 मन भइल हो? ए मर्द। 10 कट्ठा खेत बा हाँ। आ 12 रजिया कट्ठा गेहूं खेतवा में कटल बा। हां हो लागत देहले बानी। हम नहीं मानब। नहीं मानबो त मत माना। हम नहीं मानब। ए इनसे कहियो बात कहत जौन बा कि दुनिया 1.5 कट्ठा 1.5 मन 2 मन कट्ठा काटता आ तू 12 रजिया कट्ठा अरे इतना लागत हमसे लागत दिया जब तो कोनो बात ही नहीं करे तो मन करे। बे फाजिल वाली तू बात मर जा मर रही बदल दे। अब तोरे दुआरे लाए हम अरे ना मत दिए जा हां हम हो पड़े जाए। 12 रजिया कट्ठा इनके भइल बा जा ए मर्दवा तू नहीं निराल घचड़ा रे 12 हां केतनो कम होई त कर बहिन चोदो 1 मन कट्ठा होई आइल बड़ा बात बतियावा तारा।